जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चला एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ के कॉलेज म प्रवेश प्रक्रिया जारी, 31 जुलाई तक एडमिशन ले सकही छात्र मन। रायपुर म डिलीवरी के बेरा दू लइका के हुईस मौत, डॉक्टर नर्स के आपस के झगड़ा के चलत गईस जान, दूसर घटना म बरते गईस लापरवाही। संसद म राहुल के बयान म छत्तीसगढ़ म बवाल, जगदलपुर म पुतला फूंकिस, अरुण साव ह बतइन हिंदू विरोधी, त भूपेश बघेल ह बोलिन बीजेपी ला आईना दिखाए हे। नारायणपुर आईईडी ब्लास्ट के जांच करही एसआईए, आईटीबीपी के दू जवान हुए घायल, स्टेट इन्वेस्टिगेशन एजेंसी ला मिलिस पहला केस। हाथरस म सत्संग के बाद भगदड़, 122 लोगन के हुईस मौत, आयोजक ऊपर एफआईआर, बाबा के नाम नहीं, रात भर हुईस पोस्टमार्टम, हाईकोर्ट म सीबीआई जांच बर याचिका। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज जाही हाथरस, सत्संग म मचे भगदड़ म अधिकारी मन ले लिही जानकारी। प्रधानमंत्री मोदी आज राज्यसभा म धन्यवाद प्रस्ताव बर जवाब दिही। काली लोकसभा म बोले रहिन कांग्रेस के मुंह, झूठ के खून, तीन किस्सा घलो सुनाइन। जम्मू कश्मीर म सेना ह बस खाई म गिरे ले बचाइस, ब्रेक हुईस फेल, लोगन मन कूदे लगिस, जवान ह पहिया के नीचे पत्थर रोक के रखिस। हरियाणा के यमुनानगर क्राइम ब्रांच एएसआई संजीव के गोली मार के करे गईस हत्या। उत्तर प्रदेश के एसटीएफ ह मानव तस्करी केस म 25,000 के इनामी अब्दुल गाजी अउ विक्रम रॉय ला करिन गिरफ्तार। अइसने जम्मो खबर ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।